संस्कृत साहित्यं नीतिरत्नावलिभिः समृद्धं। संस्कृत साहित्य नीतिरत्न द्वारा समृद्ध। शृङ्खलित मानव समाज संगठनाय महात्मानः नीतिश्लोकान् विरचितवन्तः। शृङ्खलित मानव समाज संगठन निमन्ते महात्मामाने नीतिश्लोक रचना करिसन्ति। छात्राणां चरित्रनिर्माणाय नीतिकाराणां कतिचित् श्लोकाः अत्र उपस्थापिताः। छात्रमानଙ୍କର चरित्र निर्माण निमन्ते नीतिकारमानଙ୍କର केतेगोटी श्लोक एठारे उपस्थापन कराଯାଇଛି। प्रथम श्लोक अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनः चत्वारितस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम्। शब्दार्थ अभिवादनशीलस्य जी गुरुजनमानଙ୍କୁ प्रणाम करे। वृद्धोपसेविनः वयोज्येष्ठ व्यक्तिमानଙ୍କର सेवा କରୁଥିବା। नित्यं प्रतिदिन। चत्वारि चारोटी। तस्य तार। वर्धन्ते बढ़िथाई। आयुः आयुष। विद्या ज्ञान। यशः कीर्ति। बलम् आत्मबल। सन्धिः वृद्धोपसेविनः वृद्ध युक्त उपसेविनः। आयुर्विद्या यशोबलम् आयुः युक्त विद्या युक्त यशः युक्त बलम्। यः पूज्यान् गुरुजनान् प्रणमति सर्वदा वयोज्येष्ठान् प्रति सेवापरायणः भवति। ଯିଏ ପ୍ରତିଦିନ ଗୁରୁଜନମାନଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରେ ସବୁବେଳେ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସେବା କରେ। ତେଷାम् आशीर्वादात् प्रणमतः जनस्य चत्वारि वर्धन्ते। सः दीर्घायुः विद्वान् यशस्वी शक्तिमान् च भवति। ସେମାନଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଦ୍ୱାରା ବ୍ୟକ୍ତିର ଚାରୋଟି ଜିନିଷ ବଢ଼େ। ସେ ଦୀର୍ଘାୟୁ ବିଦ୍ୱାନ୍ ଯଶସ୍ୱୀ ଓ ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇଥାଏ।